पुढचा आर्मी केला सगळे आपण पाहतात द पॅन्थर्स गरीब आणि हातावर पोट असणाऱ्या व्यक्तींचा अन्याय किंवा अत्याचार होत असेल तर त्याच्यासाठी उभे राहून त्यांना एक प्रकारे मदत करण्यासाठी कुठली सामाजिक संघटना किंवा कुट। कुठलाही नेता कधी पुढाकार घेत नाही अशी जी घटना कॅम्प नंबर तीन येथील एका महिलेच्या बाबतीत घडलेली आहे हातावर पोट ना असणाऱ्या या महिलेला ती ज्या हातगाडीवरती भाजी विकत असते आणि गेली चौदा ते पंधरा वर्षे झाली एकाच जागी ती त्या हातगडावरती भाजी विकत का असताना काही भूमाफिया त्यांनी हाताशी धरून तिच्यावरती आता एक प्रकारे दबाव तंत्र वापर करून तिथून ती गाडी हटवण्यासाठी प्रयत्नशील आहे महत्वाचं म्हणजे त्याच भूमाफियाने सदर येथील जागा काही जागा गल्ली ही बंद करून रस्ता देखील बंद करून तिथे बांधकाम केलेलं आहे आणि महत्वाचं म्हणजे की फुटपाथच्या समोरच्या बाजूला तिथे रॉड लावून सदरची गाडी तिथे उभी करता येऊ नये याची त्यांनी दखल घेतलेली आहे सदरचे अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्याचे सोडून प्रभाग क्रमांक तीनचे अजित गोवारी आणि त्यांचे कर्मचारी हे हातगाडी हटवण्यासाठी त्यांनी एक मिशन लागू केलेलं आहे जेणे कर सदर महिला दबाव तंत्र ने गाड़ी प्रयत्नशील <ण्णागी> आपको आपकी हाथ गाड़ी वहां से उठाने के लिए नगर पालिका के लोग आ रहे हैं वहाँ के स्थानिक जो लोग हैं जिन्होंने भी गली बंद करके रखी है ये सब आपको परेशान कर रहे हैं क्या क्या होता है आपके साथ परेशान कर रहे हैं पूरा बम्बू लगा दिया लोखंड का पूरा पतरा डाल दिया ऊपर मेरे को हटाने का बोला है पैसा भाड़ा खाया दस साल चार चार हज़ार भाड़ा खा रहा था बोलते हैं दुकान वालों को मालूम नहीं पड़े कि तो दुकान वाला मालूम पड़ेगा तो म्यूंसिपाल्टी में जाके बोलेगा कि हम लोग भाड़ा खाते म्यूंसिपाल्टी का जगह है तो हम लोग चुप के भाड़ा दे रहा था इन लोगों ने सबको मालूम पड़ा सब लोग बोलने वाला नहीं है फसल भाड़ा बंद कर दिया तो म्यूंसिपाल्टी को मालूम पड़ा तो ये लोग को आके बोला कि हम लोग ना पावती दो पावती फाड़ता है हम लोग रोज का पावती चालीस पावती फाड़ते तो हम लोग ऊपर न बोलते है, तुम निकलो इधर ही ना तुम्हारा पूरा गाला तोड़ डालेगा तुमने मारेगा मेरे ऊपर बाल्टी भर के पानी डाल दिया इधर तो मैं नहीं उठी थी फंसे राजू बोला कि मैं जाके बोला के आते तो इधर गया बहादुर लोग ने बोला के आया तो बोलते है तुम औरत लोग ऊपर क्या ऐसा करते है क्या ये लोग को चार पांच जना आया इधर तो बोलने का लगा तो सोनू आया मेडिकल वाला तो बोलते है तू लूला दलाल ऐसा करता है तो बोलता है मैं नहीं किया ऐसा झूठ बोलने का लगा तो ये लोग बोलते हैं नहीं झूठ नहीं बोलते मैं झूठ बोलते हैं नहीं चलो कसम खे लो तुम तो चुप के खड़ा हो गया तो सब लोग जमे हो गया बाजार में तो आ, हम लोग का कोई आगे पीछे है नहीं साथ देने वाला तो हम लो कुछ के लोग आपको क्या बोलते हैं नगर पालिका वाला तो बोलते हैं इनके उठ जाओ इधर रहने का नहीं न के तुम्हारा ऊपर पुलिस लेके आएगा पुलिस का कार्रवाई करेगा और... में गई थी आपके साथ कैसा व्यवहार किया उन्होंने बोला तू निकल जा तेरा कम्प्लेन नहीं लेगा हाँ. तुम बाल निकल जा के लिए तू तू आई है आवाज मेरा सामने नहीं बोल न तेरा ऊपर क्या करेगा करो हम लोग बेचानती है मैं तो बोलते तू कैसी है तू कैसी नहीं है हमने मालूम है ऐसा बोलने का लगा तो एक सिस्टर साथ में तो सिस्टर बोलती है कैसा क्यों बोल रहे हैं तो बोलते है, तू क्यों लेके आई इधर तेरा दुकान दे दे तेरा घर दे दे इधर लेके आए या निकल जा तू ये इधर से तेरा फर्जी वर्जी कुछ नहीं चाहिए मैं लूला का सपोर्ट करता है ऐसा बोलने का लगा अभी आपको हाथ गाड़ी वहाँ से हटाने बोला उन्होंने हाँ बोला गाड़ी हटाने का बोला सोमवार को आएगा गाड़ी हटाने नहीं हटाया तो हजार रुपया पाओती तेरे को भरने का देने का रोज का तो खड़ी रहेगा हजार रुपया तू देगा तो मैं बोलते हजार रुपया तू देगा हजार रुपया होता है रोज का को हजार रुपया तो कमाता है नहीं तो तेरे को देने का पड़ेगा ना कि तू निकल जाए इधर से आप अठारह साल से गाड़ी लगा रही है। ये साल लगाते हैं हाथ गाड़ी तो कचरा का गली था तो हम लोग का कचरा उठा को उठा कर फेंका तो दो टोकरी तो लेके बैठती थी मैं तो दो तो दूसरा इधर रोम था तो रोम वाला बोला कि तू इधर खड़ी रहना किधर भाग नहीं एक बाजी लगा के तू खड़ी ये वॉल हम लोग ये को बना रहा है तो वॉल वाला को बोला कि ये भगाओ नहीं तो ये लोग को हमारा पदादर करने का लगा क्या को को भागने का पड़ेगा तो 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 मैं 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 बना तू तू भाड़ा भाड़ा मेरे को दे नहीं निकल ही। तो मैं निकल रही नहीं डरते थे राजू खड़ा था दोनों को कोई साथ में नहीं था इसका वजह हम लोग डर डर के भाड़ा दिया इसका दस साल प्रभाग क्रमांक तीन मध्य असंख्य अन हैं कित्येकाने गिळंकृत केलेले आहेत स्टेशन स्टेशनवर स्टेशनच्या रोडवरती असंख्य दुकाने जे आहेत त्यांनी फुटपाथ हा पूर्णपणे गिळलेला आहे जेणेकरून येण्या जाण्यासाठी थोडाही रस्ता नाही आहे तिथे या सगळ्या गोष्टीकडे लक्ष न देता फक्त अजित गोवारी आणि त्यांची जी टीम आहे ती त्या महिलाला गाडी हटवण्यासाठी प्रयत्नशील आहे हे कितपत हो योग्य आहे तुम्ही आधी अनधिकृत बांधकाम जे आहे ते निष्कासित करा ना ते एक सगळे सोडून तुम्ही फक्त त्या महिलेच्या पाठीमागे लागले आहेत हे कितपत योग्य आहे सोमवारच्या वेळेस अन्य हातगाड्यांसोबत सदर हातगाडी हटवण्याचा एक डाव रचण्यात आलेला आहे जेणेकरून बाकीच्या गाड्या हटून ती देखील गाडी हटून नंतर ती जी जागा आहे ती भूमाफियाना भेट देण्याचा डाव रचण्यात आलेला आहे आता हा येणार सोमवारच सांगेल की कुठल्या प्रकारची त्यामध्ये कारवाई होणार आहे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांनी आता पाहावे की तुमचे जे प्रभा प्रभाग अधिकारी आहेत त्यांची कार्यशैली कशी आहे फक्त गरीबावरती अन्याय करण्यासाठीच ते पगार घेत आहेत का भूमाफियाचे ऐकण्यासाठी भू भूमाफिया त्यांना पगार देत आहेत का त्यांचे का ऐकले जाते सदर जी जागा हडप केलेली आहे ती आधी मोकळी करा नंतर हातगाडीच्या पाठीमागे लागा